प्रधानमंत्री आवास योजना के तहत पात्र हितग्राही मन के ऊपर अब मकान निर्माण म अलाली, धांधली अउ लापरवाही करोइया अधिकारी, कर्मचारी, हितग्राही के ऊपर म प्रशासनिक कहर ह टूटत हे। जिला पंचायत अधिकारी आवास योजना के हितग्राही मन के संग जाकर के सीधा मुलाकात करत हवे। जिला पंचायत अधिकारी ऋचा चौधरी अउ जनपद पंचायत पुसौर के अधिकारी श्री नितेश कुमार उपाध्याय हर पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत मन सघन दौरा करत हें, जहां आवास निर्माण म लापरवाही बरतोइया हितग्राही मन ल सरकारी डांट फटकार जरूर मिलत हे। कार्य म धांधली करोइया पंचायत कर्मचारी, रोजगार सहायक, पंचायत सचिव मन के ऊपर प्रशासनिक दबाव गिराए के गर्जना बरसत हें। व प्रथम किस्त के पात्र हितग्राही के ऊपर लापरवाही बरतोइया अउ पैसा के बंदरबाट करोइया मन से सीधा पैसा वापस करे के आदेश जारी करत हें, अन्यथा अदालती कार्यवाही जैसे सजा के भुगतना पात्र करे के हितग्राही हो सकत हें, जेकर जनपद पंचायत पुसौर विकासखंड अधिकारी सीधा हितग्राही मन से जा जाके मुलाकात करत हें। मकान निर्माण ला लेके जोर देवत नजर आवत हें। पुसौर विकासखंड के कोड़ातराई, झारमुड़ा, सुर्री लिंजीर सहित दर्जनों गांव के दौरा ला कर करके तूफानी दौरा करत नजर आवत हे। जिला पंचायत अधिकारी ऋचा प्रकाश चौधरी हर अपन क्षेत्र म घर घर अउ हितग्राही मन से जा जाके सीधा भेंट वार्ता करत हे, जेकर जोर तूल पकड़त हे, जहां मकान निर्माण के धांधली करोइया अउ कर्मचारी मन के लापरवाही बरतई के ऊपर प्रशासनिक अमला के गाज कतको पहाड़ गिर सकत हे। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। 15 महीना देने के बाद। नहीं, 15 महीना समय नहीं है। सामान गिराने के लिए तो आपको गिरवाना है ना, हम लोग थोड़ी ना गिरवाएंगे। पैसा तो आपको दे दिए हैं। हाँ। तो सामग्री आपको गिरवाना है, उससे पहले घर तोड़ना जरूरी है ना। हाँ, हाँ। घर नहीं तोड़े रहोगे तो सामान, घर तोड़ना पहले जरूरी है। फूल भाई, फूल कुंवर क्या है? हाँ, फूल कुंवर। हैं? फूल कुंवर ना?